न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करथन। कोंडागांव म भाजपा ह बिजली कार्यालय के घेराव करिस। सुरक्षा निधि के नाव म ज्यादा बिजली बिल आए के विरोध म घेराव करे गइस। बता दन कि बिजली बिल आए ले कई घर के बिजली कनेक्शन काट दिए गए हे, जेला लेके भाजपा ह राज्य सरकार के खिलाफ जम के नाराबाजी करिस, जेला पुलिस प्रशासन बैरिकेड लगा के ऑफिस के पहली ही रोक दिहिस। पुलिस अउ भाजपाई के संग झूमा झटकी घलो होइस। प्रदर्शन म बड़े संख्या म भाजपा कार्यकर्ता मन शामिल रहिन। लोग परेशान हैं बिजली बिल को लेकर। जिस तरह से मोहन मरकाम जी इसी स्टेडियम के ग्राउंड में राहुल गांधी जी के साथ हाथ में गंगा जल लेकर बिजली बिल हाफ करने की बात कहे थे और सुरक्षा निधि के नाम से जो चार गुना, पाँच गुना बिजली बिल आ रहा है, आज लोग पटाने में असमर्थ हैं और ऐसे कई घर हैं जिनके बिजली काट दिए गए हैं। इसके विरोध में आज हम सब यहाँ पर एकत्रित होकर बिजली ऑफिस का घेराव कर रहे हैं। और माननीय भूपेश बघेल जी, मैं आपसे कहना चाहूंगी और मोहन मरकाम जी, आपने जो वादा किया था चुनाव के समय बिजली बिल हाफ करने का, हाफ तो कहीं नहीं दिख रहा है। सब लोगों के घरों में दर्द आप भेज रहे हैं, उस दर्द को समझिए। जिस तरह से लोग परेशान हैं, आज छत्तीसगढ़ का हर निवासी बिजली बिल को लेकर परेशान है और उनके दुख दर्द को देखकर हम सब भारतीय जनता पार्टी की तरफ से आज बिजली ऑफिस का घेराव कर रहे हैं, ताकि सरकार सचेत हो, होश में आए और जो वादा आपने किया है उसे पूरा करे। कोंडागांव जिला के एकलौता पीजी कॉलेज म नाराज छात्र मन शासकीय गुंडाधुर स्नातकोत्तर महाविद्यालय के विद्यार्थी मन प्राध्यापक के कमी ल लेके कलेक्टर ल ज्ञापन सौंपिस। महाविद्यालय म प्राध्यापक के कमी ल लेके प्राचार्य द्वारा कोई कार्यवाही नइ करे म कलेक्टर ले विद्यार्थी मन शिकायत करिस। कलेक्टर कार्यालय म बड़का संख्या म कॉलेज छात्र-छात्रा मन मौजूद रहिन। शिक्षकों की नहीं किसी से भीख मांगते, हम अपना अधिकार मांगते, नहीं किसी से भीख मांगते। टीचर्स की मांग लेकर पहुंचे। क्या समस्याएं हो रही हैं? सर, हम लोग का क्लास बिल्कुल नहीं लग रहा है, पढ़ाई वढ़ाई नहीं हो रही है। ऐसी कोरोना काल के कारण ऐसी 3 साल हम लोग का वेस्ट गया है और अभी कॉलेज भी लग रहा है और टीचर्स नहीं है, तो पढ़ाई का बहुत नुकसान हो रहा है सर। तो इसको लेके आपने प्रिंसिपल से बात की थी कि सर, हम लोग पहले बात कर चुके हैं सर, कोई एक्शन नहीं ले रहे हैं। हम शिक्षकों की मांगों को लेकर कलेक्टर पहुंचे हैं सर। ऐसे 3 साल अपना कोरोना काल में गया पढ़ाई, और इस साल पढ़ाई भी हो रहा है तो टीचर की कमी है, और हम लगातार टीचरों की मांग के लिए विज्ञापन देते रहे सर को और बोलते रहे, फिर भी वो अब हमारे जो बोलने हैं उसको ध्यान ना देते हुए अपना भविष्य को नुकसान पहुंचा रहे हैं सर। कैसे पहुंचा रहे हैं? तो पढ़ाई नहीं होगा तो ऑलरेडी स्टूडेंट का तो दिमाग कमजोरी हो जाएगा ना। अच्छा। क्योंकि तो बिना टीचर का गुरु बनना बोलने से बहुत मेहनत लगती है। धमतरी के नगरी म 2,20,000 के सोना के ठगी करइया आरोपी ल पुलिस ह गिरफ्तार करे हे। पुलिस अउ साइबर सेल ल मुखबिर के सूचना मिलिस के ग्राम सांकरा म एक अज्ञात व्यक्ति ह पल्सर बाइक म सोना के टॉप्स ल लेके बेचे बर घूमत हे। पुलिस बल द्वारा व्यक्ति ल रुकवाए के प्रयास करे गइस। पुलिस ल देख आरोपी ह भागे के प्रयास करिस, लेकिन पुलिस बल द्वारा घेराबंदी कर आरोपी ल पकड़े गइस। पूछताछ करे म आरोपी मेहरबान रवा उर्फ सौरभ ह केशकाल म रामदेव ज्वेलर्स अउ नगरी म ऋषभ ज्वेलर्स शॉप ले एक जोड़ी सोना के टॉप्स अउ एक नग रानीहार ठगी करना बताइस। आरोपी ह इंटरनेट के माध्यम ले सोना चांदी दुकान के संपर्क नंबर पता कर अपन फर्जी नंबर ले सगाई शादी कार्यक्रम बोल के प्रार्थी मन ले गहना मन के फोटो ल व्हाट्सएप के जरिए मंगवा के ठगी करत रहिस। आरोपी ह नगरी के ज्वेलर्स दुकान म गहना के बिक्री रकम ल सेंट्रल बैंक ऑफ इंडिया के खाता म जमा करना बताइस। इसमें एक ऑनलाइन का ठगी का प्रकरण हो गया था, जिसमें साइबर सेल धमतरी द्वारा हल किया गया। मुझे सूचना प्राप्त हुई कि आपके प्रकरण में जो जेवर है, उसकी बरामदगी हो गई है। आप नगरी थाने में आकर के जेवर की एक बार चेक कर लीजिए कि आपका है कि नहीं। और मैं आकर के चेक किया, तो उसमें सामान मेरे यहाँ संस्था का प्राप्त हुआ और मैं साइबर सेल को इसलिए संस्था के माध्यम से एसपी साहब की मौजूदगी में इनाम देना चाहता हूँ। को नगरी थाने में एक शिकायत आई थी, जिसमें ऋषभ ज्वेलर, जो कि नगरी में स्थित है, वहाँ के प्रोप्राइटर प्रिंस जैन जी के साथ धोखाधड़ी हुई थी, जिसमें उनको एक आदमी ने अज्ञात नंबर से कॉल करके एक सोने का हार, रानी हार और दो टॉप्स का ऑर्डर दिया था और एक फर्जी सील, मतलब जो कि बैंक ऑफ बड़ौदा की थी, उसमें अकाउंट में उनके पैसे जमा करके उनको विश्वास में लिया कि मैंने पैसे जमा कर दिए हैं और आप मुझे हार की डिलीवरी दे दीजिए। उन्होंने हार की डिलीवरी कांकेर में कर दिया था, लेकिन फिर बाद में पता चला कि उनके बैंक में खाते में पैसा नहीं आया था। तो उस आदमी की तलाश की जा रही थी अपराध पंजीबद्ध करके। तो इसमें थाना प्रभारी नगरी और साइबर की टीम लगी हुई थी, जिसमें हमें कुछ दिन पहले ग्राम सांकरा में एक सूचना मिली कि एक अज्ञात व्यक्ति एक सोने का सामान बेचने की फिराक में ज्वेलरी दुकान भटक रहा है इधर उधर। तो हमने जाके उससे पूछताछ करी तो उसने अपना नाम मेहरबान बताया। बेमेतरा जिला म भाजपा द्वारा जिला पंचायत म प्रशासन के द्वारा सदस्य मन के 15वां वित्त के राशि ल जारी नइ करे अउ भाजपा समर्थित अध्यक्ष सुनीता साहू ल वाहन उपलब्ध नइ कराए के आरोप म जिला पंचायत के सामने धरना प्रदर्शन करे गइस। बता दन के भाजपा के प्रदर्शन के मद्देनजर प्रशासन ह मुख्य द्वार ल बंद रखे रहिस, जेखर बाद भाजपाई मन के संग पुलिस के झड़प हो गइस। उहें, जिला पंचायत म भाजपा जिला अध्यक्ष के अगुवाई म भाजपा के प्रदर्शन जारी रहिस। प्रदेश सरकार के खिलाफ भाजपाई मन के द्वारा जम के नाराबाजी करे गइस। उहें, जिला पंचायत म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ रविंद्र चौबे, आशीष छाबड़ा, गुरुदयाल सिंह बंजारे के भाजपाई मन पुतला फूंकिस। जिला पंचायत के सदस्यों के उनका अधिकार 15वां वित्त की राशि को अनावश्यक रूप से जिला पंचायत सीईओ और कलेक्टर के द्वारा जो रोका गया था, उस संबंध में आज भारतीय जनता पार्टी जिला बेमेतरा के समस्त कार्यकर्ता और हमारे सदस्यों के द्वारा, जिला पंचायत के सदस्यों के द्वारा तालाबंदी की घोषणा की गई थी। और ये बात बता दूं कि हमारे कार्यकर्ताओं के डर से कि प्रशासन ने स्वयं तालाबंदी कर रखा था दोनों गेट में कि कोई कार्यकर्ता यहाँ तक ना आ सके, इसलिए स्वयं ताला लगा करके रखे हुए थे। राशि के आवंटन को लेके और अध्यक्ष मैडम को वाहन न दिए जाने के संबंध में उनके द्वारा सूचना दी गई थी कि 21 तारीख को जिला पंचायत की तालाबंदी की जाएगी। देखिए, जहाँ तक अध्यक्ष मैडम के वाहन का सवाल है, 2 महीने पहले भी उनको वाहन आवंटन के लिए भेजा गया था, उनके घर में भी भेजा गया था, पर ड्राइवर ने आके बताया कि उनके द्वारा वाहन लेने से इनकार किया गया। तो वाहन तो ऐसा कुछ वो नहीं है कि वाहन नहीं दिया गया। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।